सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। रंग के त्योहार होली खत्म हो गए, बाकी समूले मगध में आज निकलत झुमटा, जगह जगह पर लैकन फोड़तन मटका। आज रंग से बेसी लोग एक दूसरा पर पानी पोड़तन। एकरा बुढ़वा मंगर के नाम से भी मगध क्षेत्र में जानल जाहे। मध्य प्रदेश में कमलनाथ के खटिया तब खाड़ हो गए जब उनकर मंत्रिमंडल के 6 गो मंत्री सहित 21 विधायक अपन इस्तीफा विधानसभा अध्यक्ष के साथे राज्यपाल के सौंप देलन। ज्योतिरादित्य सिंधिया 18 बच्छर रहला के बाद कांग्रेस से नाता तोड़ देलन। वो अपन इस्तीफा कल कांग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी के पास भेज देलन। आज दोपहर बाद वो बीजेपी के सदस्यता ग्रहण कर सका था। बदलैया में बीजेपी उनकरा राज्यसभा सीट दे आओ मंत्रिमंडल विस्तार में उनकरा भेटा सका है केंद्रीय मंत्री के पद। मध्य प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान फिर से बन सका थन मध्य प्रदेश के मुख्यमंत्री। भाजपा के 106 विधायक के हरियाणा के मानसेर भेज देवल गेल। उन्हें कांग्रेस भी अपन बचल खुचल 88 विधायक के जयपुर भेजे के तैयारी कर रहा है। कांग्रेस के संकट के ई घड़ी में केंद्र से हरीश रावत और मुकुल वासनी के मध्य प्रदेश भेजल गेल है। कांग्रेस के वरिष्ठ नेता अधीर रंजन चौधरी उम्मीद जतौलन है कि मध्य प्रदेश में कांग्रेस के छत्ता सिना सके है। बाकी मुख्यमंत्री कमलनाथ अभियो कह रहलन है कि बहुमत उनकरा पास है। साथे साथे वो ये भी कह रहलन है कि मध्य प्रदेश में मध्यावधि चुनाव के संभावना बन रहा है। 12 मार्च से होवे वाला गांधी संदेश यात्रा कोरोना वायरस के चलते रद्द कर देवल गेल है, जकर उद्घाटन गुजरात में राहुल गांधी करे वाला हलन। मौर्या लोक कॉम्प्लेक्स पटना के गैरेज में पटाखा से आग लग गेलक, जकरा से गैरेज में खाड़ कैकन गो गाड़ी जर के राख हो गेलक। बाद में फायर ब्रिगेड के गाड़ी आग पर काबू पैलक। होली के मौका पर सिवान में ईंटा पत्थर से चूर के एगो रिटायर्ड जवान के मौत के घाट उतार देवल गया। पटना के संपत चक में एगो युवक के गोली मार के मार देवल गया। सीतामढ़ी में 2 गो लुटेरा सभे के लोग पीट पीट के मार देलन। उज्जैन महाकाल में भस्म के साथे फूल और गुलाल से खेलल गए होली। अयोध्या में साधु संत हिंदू मुसलमान मिलजुल के खेललक प्यार के होली। कर्नाटक के मंगलोर में भी खेलल गए होली। बिहार के कैकन जगह पर होली से पहले कादो माटी भी खेलल गए। केरल में कोरोना के भय से 31 मार्च तक सभे सिनेमा हॉल के बंद कर देवल गए। भारत के कैकन राज्य में स्कूल कॉलेज भी कोरोना के चलते बंद करल जा रहा है। पराली न जरावे पर पंजाब सरकार किसान सभे के दे 2500 रुपया प्रति एकड़ के मुआवजा। कोरोना दुनिया के 101 देश में अपन गोड़ फैला चुकल है। अब ले 4011 आदमी के कोरोना से मौत हो गए है त 1,14,000 आदमी कोरोना के वायरस से प्रभावित हथन। ईरान से 58 भारतीय के सेना के जवान के C-27 जहाज लेके भारत लौटल। कतर देश 13 देश के आदमी के अपना हिया आवे से रोक लगा देलक है, जकरा में भारत भी है। दक्षिण अफ्रीकी राष्ट्रपति रामाफोसा के भेटायल कोर्ट से राहत। मुफस्सिल गया के बुधगेरे आउ मायापुर गांव के दूगो गोट में गोलीबारी चलल। सड़क पर कुछ गाड़ी के भी ई लोग जरा देलन। और अब कुछ खेल के समाचार। धर्मशाला में कल खेलल जाए भारत और दक्षिण अफ्रीका के बीच पहला एक दिवसीय मैच। मैरी कॉम सहित कुल 8 गो बॉक्सर ओलंपिक लेल क्वालिफाइंग कर गेलन। बाकी जापान ओलंपिक पर भी कोरोना के खतरा मंडरा रहलक है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम एक बार फिर से पलटनिया ले लेलक है। आसमान में बदरी है, उन्हें उत्तर भारत के पहाड़ी राज्य में बर्फबारी जारी है। मौसम विभाग के सूचना के अनुसार यहाँ भी पानी बरस सका है। पानी बरसे से ठंड बढ़ा है। और चले चले अपने सभे के एक बार फिर से भूलेटन काका के राम राम।